अब तो हम नहीं बरबाई छौरी के झमेल में भेज जल के रसरा जेल में। सुन रहल छी माँ एक्सप्रेस के शानदार अब तो हम नहीं बरबाई छौरी के झमेल में भेज जल के रसरा जेल में। फंस गलिए हमें ओकरा फेर में भेज दल के रसरा जेल में। अब तो हम नहीं परबई छौरी के झमेल में भेज दल के रसरा जेल में। हौवा रसरा जेल में। सुन रहल छी माँ एक्सप्रेस के शानदार प्रस्तुति। छौरी के झमेल में भेज जल के रसरा जेल में। जेल में अइला पर होई छै अफसोस हो केना समाज में रहतै हमर मोछ हो जेल में अइला पर होई छै अफसोस हो केना समाज में रहतै हमर मोछ हो। मन कहरैया कट के मर जाऊं अब हमरे में भेज दल के रसरा जेल में। अब तो हम नहीं परबई छौरी के झमेल में भेज दल के रसरा जेल में। रसरा जेल में हो रसरा जेल में। अब तो हम नहीं परबई छौरी के झमेल में भेज दल के रसरा जेल में। जेल में फंसा के आजे के घूमै छै आजादी भागू हरम जादी तोरा से कोई नहीं करतहु शादी दे गई। जेल में फंसा के आजे के घूमै छै आजादी भागू हरम जादी तोरा से कोई नहीं करतहु शादी। जवानी ओहिना बीततौ तोहर 2 नंबर खेल में भेज दल के रसरा जेल में। अब तो हम नहीं परबई छौरी के झमेल में भेज दल के रसरा जेल